नमस्कार दोस्तों, आज हम रउआ लोग के सुनावे जा रहल बानी एगो ऐसन रहस्यमयी या डरावना सच जौना के बारे में सुन के कई लोग सिहर उठेला। ई कहानी जुड़ल बा गरुड़ पुराण से। गरुड़ पुराण हिंदू धर्म के एगो महत्वपूर्ण ग्रंथ मानल जाला। एमे भगवान विष्णु अपना वाहन गरुड़ के मृत्यु, पाप, कर्म आ मौत के बाद आत्मा की यात्रा के रहस्य बतौले बाणे। दोस्तों, गरुड़ पुराण के अनुसार जब इंसान की मृत्यु हो जाला तब शरीर खत्म हो जाला, लेकिन आत्मा जीवित रहेला। आदमी के अंतिम सांस निकलते ही ओकर आत्मा शरीर छोड़ देला। कहल जाला कि मौत के बाद यमदूत आवेले। ई यमदूत बहुत डरावना रूप में होले, लाल आँख, विशाल शरीर आ हाथ में भारी हथियार। अगर आदमी जीवन में गलत काम कैले रहे, दूसर लोग के दुख दिहले रहे, पाप कैले रहे, त यमदूत ओकर आत्मा के पकड़ के यमलोक ले जाले। गरुड़ पुराण में वर्णन बा कि यमलोक के रास्ता बहुत कठिन होला। आत्मा के कई डरावना जगह से गुजरल पड़ेला। एह दौरान आत्मा अपना जीवन के हर कर्म याद करे लागेला। यमलोक में यमा यानी यमराज न्याय करेले। वहाँ चित्रगुप्त नाम के देवता हर आदमी के कर्म के हिसाब रखेले। जवन आदमी अच्छा काम कैले होला, गरीब के मदद, सच बोलल, माता पिता के सम्मान, भगवान के भक्ति, ओकरा के अच्छा फल मिलेला। बकिल जवन लोग धोखा, लालच, हत्या, चोरी, झूठ आ पाप में जीवन बितावेला, गरुड़ पुराण के अनुसार ओकरा के भयानक सजा मिल सकेला। ए ग्रंथ में नरक के कई डरावना वर्णन मिलेला। कहीं उबलत तेल में सजा, कहीं आग के नदी, तो कहीं कांटा वाला रास्ता, तो कहीं डरावना जीव आत्मा के कष्ट देत दिखावल गईल बा। गरुड़ पुराण के अनुसार आदमी के हर कर्म के हिसाब जरूर होखेला, चाहे वो अच्छा होखे या बुरा। लेकिन दोस्तों, यह ग्रंथ के उद्देश्य सिर्फ डर पैदा करना नहीं खे। असली संदेश बा इंसान के सही रास्ता पर चलल। गरुड़ पुराण सिखावेला कि जीवन में अच्छा कर्म करी, दूसर के दुख मत दी, सच बोलल सीखी आ धर्म के रास्ता अपनाई। ये हमें ये भी कहल गईल बा कि अगर परिवार वाला श्रद्धा से पूजा पाठ, दान आ पिंडदान करेला तो अमृत आत्मा के शांति मिल सकेला। आजो भी कई हिंदू परिवार मृत्यु के बाद गरुड़ पुराण के पाठ करावेला ताकि आत्मा के मार्ग आसान हो सके। दोस्तों, मौत जीवन के सबसे बड़ा सच बा, लेकिन गरुड़ पुराण बतावेला कि मौत अंत नहीं खे, बल्कि एगो नया यात्रा के शुरुआत था। याद रखी, जैसन कर्म करब ओइसने फल मिली। मौत इस शब्द सुनते सबके डर लागेला, बाकी गरुड़ पुराण के अनुसार अगर आदमी अच्छा कर्म कैले होखे तो ओकर आत्मा के सफर बहुत शांत होला। जब एगो नेक इंसान के आखिरी समय आवेला तो ओकर आत्मा धीरे धीरे शरीर छोड़ेला। घर वाला रोवत रहेला, बाकी आत्मा ऊपर से सब देखत रहेला। कहल जाला कि भगवान के दूत ओकरा लगे आवेलन, डरावना ना बलुक उज्जर प्रकाश से भरल दिव्य दूत। ओकर बाद आत्मा एगो सुंदर रास्ता से गुजरत स्वर्ग के ओर बढ़ेला। रास्ता में ओकर अच्छा कर्म ओकर सहारा बन जाला। जवन आदमी माई बाप के सेवा कैलस, गरीब के मदद कैलस, आ सच्चाई से जिंदगी जियलस, ओकर आत्मा के स्वर्ग में शांति मिलेला। गरुड़ पुराण कहेला, आदमी खाली धन ना कमाओ, अच्छा कर्म भी कमाओ, काहे कि अंत में साथ उहे जाला।